आए, तू 500 रुपये भी ले आई अर तन्ने चुगली भी कर दी। 3 रुपये सैकड़ा पे दूंगी, लेणे हो तो ले लिए। ये सब के मरवा तन्ने लूट खा जाएगी। हाँ, लूट खा जाए, जब तो बोल रही है। और रुपये तो तू भी ले रही सै, ले दे उरे ने। देख नै, ये प्रिया पढ़ा दी, लिखा दी। इब कितने दिन स्वेटर बेच बेच के मैं इसकी किताबां का खर्चा पालूंगी। इब तो कितोड़े न कितोड़े रिश्ता देख ले, भाई भावजां का राज सै। भाई भाभी इसके भगवान बराबर सैं, और सारे काम सही हो जाएंगे, टाइम पर रिश्ते भी होंगे और सारे काम होंगे। औरां के बालकां ने देखूं सूं नै, उन तै इसके भाई भाभी बहुत बढ़िया सैं। हाँ, या बात तो ठीक सै। सारी बातां का तो ले आदमियां ने के बेरा हो सै, बाकी औरां ने देखे तो घणे ठीक सै, बाकी माँ बापां जिसी होड़ थोड़ी हो सै बालक ने। एक तो माँ बाप का आगे सारी रो ले, दादा दादी आगे भी ना बतावें इतनी बात, अर भाई भावजां आगे तो कुण बालक बतावे सै। न्यू सै ना, कोई इसी बात हो तो बताणी चाहिए। ना, दादा दादी आगे भी बताणी चाहिए। बात बूत किम्मे इसी कोनी, हो जागा न्यूए बेड़ा पार। न्यू है, थोड़ी सी और दो चार क्लास पढ़ा दे, अर फेर कोनी, खर्चा कोनी पाटै छोरी की पढ़ाई। अर ऊं देखे तो इस छोरी बिना जी भी ना लागे, सारा दिन खेलदी कूददी हांडी जा सै, इब ताईं इसमें बचपना पड़्या सै, बता कद या स्याणी होवेगी। न्यू देखी जा सूं कि मैं घर का थोड़ा बहुत काम धंधा सिखाऊं, अर जिब फरलो मार ज्या सै। यो तेरा वहम सै, बहुत समझदार सै या छोरी, सारा काम करे सै घर का, अर मैं घर में ना रहंदा तो के बात सै। या बात तो ठीक कह सै, औरां के बालकां ने देख के अपनी छोरी तो घणी समझदार सै, अर फेर बालक इसे बिगड़ ज्या सै, माँ बाप का नाम कढवा दे सै, अर अपनी बेचारी सी सूधी छोरी, मैं तो इसने कदे समझांदी भी कोनी। ठीक सै, मैं एक बार जाके आऊँ सूं गाम में, पंचायत सी हो रही है, उड़े बैठ आऊँ, बतला आऊँ। ठीक सै, जा आओ। के बेरा मर्द माणसां ने घर भीड़ की बातां का, सारी बात लुगाइयां के ऊपर बाजै सै। बना ली दादी स्वेटर? हाँ, स्वेटर तो बना ली, अर बना लेंगी ना बनाई सै तो। तू या एक कप चाय लेके आगी बेटी, एक घूंट मेरे खातर भी लिया बर। ओहो दादी, चाय कोन पी है के आपने? हाँ बेटी, मन्ने कोई चाय बना के पी ली, मन्ने तो कदे रसोई में बड़न दे सै? दादी, किसी बात करे सै तू? मन्ने के ताला लगा राख्या है रसोई के? अर मैं तो न्यू नाट्या करूं अक आपने गैस भी चलाणा ना आंदा, कदे हाथ खुद बढ़ा ल्यो। बेटी, मैं भी कदे बहू आई थी अर सासू म्हारै भी थी। मैं तेरी सब किमे समझूं सूं, आगी समझ में? तो मैं तै किमे और सै अर बाहर तै कुछ और सै। चाह के टोपे में बिजली ना पड़े थी, इसे में एक घूंट पाणी और गेर ल्यावर तो। दादी, देख कितनी छोह में आगी तू। अर वा ए बात सै, दो घूंट फालतू बणी भी थी, मैं और काम में लाग गई, अर वा उड़े ही खिंडगी चूल्हे पे सारी। अर इतनी छोह में क्यूँ आ रही सै? थोड़ी देर में दूध मंगा के अर फेर बना दूंगी। हाँ बेटी, छोह में आण नै मैं तलवार ले रही सूं, थोड़ी बहुत खुद ए सोच्या करे सै। घर में बूढ़ा बडेरा माणस हो ना, उसके बारे में आपे सोच्या करे, पर तेरे तो मुंह में राम अर बगल में छुरी, मैं के जाणू कोनी। तो दादी, या तो झूठी होगी, जै या दूं तो। ना, या क्यां नै देवे, तू पी ले। अरे इब दूध कोनी होगा मेरे खातर तो? कोनी दादी दूध, वो दही जमा दिया मन्ने तो। हाँ बेटी, मेरे खातर कोनी। ठीक सै। ठीक सै दादी, तू बना ले, मैं भीतर बैठूं सूं, मेरा सिर दुखे, चाह पी ल्यूं आराम तै। हाँ, तै तो भीतर बैठ, पटराणी सै। तेरा तो सिर दुखे सै, मेरा तो किमे ना दुखे, इतना धंधा डांगरां कर आई है, अर गोबर गेर आई, कूड़ा गेर आई, इसका महारानी का ये चार काम घर के करे सै, उनमें सिर दुखण लग गया। हे भगवान। प्रिया। हाँ दादी। हाँ बेटी, तू लाकड़ी क्यों ले आई सै? क्यों, के हो गया? हाँ ए, वो डिम्पल लिया वा रे, डिम्पल ए। ये दादी इतनी तेज क्यों बोल रहे हैं? हाँ ए। क्या हो गया? बेटी, इसके पढ़ाई लिखाई के दिन सै पढ़ण के, अर किमे पढ़ाई पेपरां का टेम आ रह्या सै, अर तू ये लाकड़ी भी इस पर मंगवावै सै। फिर क्या हो गया? सारे गाम की छोरी काम करे सै अर पढ़े भी सारी ए सै। तो भाभी, मैं कब नाटी हूँ काम ने? दादी तो खामखा की बात करे है। मने बेरा सै, तू ही सिखावे इसने, ज्यादा तो बोले है या इतनी। हाँ ए, थोड़ी बहुत शर्म आवे सै तने? या स्याणी छोरी 10 घर पार करके अर फेर ये लीकड़े लेण जा सै एकली, ये गेली ए चली जा कर तू इसतै अच्छा। फिर के हो गया? ना तो मेरा सासू जो बराबर में काम करा दे, अर वो भी मेरा बरत था आज, ज्यां तै ना गई। आज तो तेरा बरत था, ना बरत हो सै तो भी तू इस छोरी नै काम बताई जा सै, ये के जुल्म हो गया? कन्या सै, माँ बाप ना सै तो के सै, भाभी भी माँ बरगी होया करे। फेर माँ सूं जदे तो कहूँ सूं अक काम सीख ले किमे। दादी, क्यों लड़ाई करै है खामखा की? एक लकड़ियां का गट्ठा ए तो ल्याई हूँ, के घिस गया मेरा? बेटी, लड़ाई कोनी करदी, तू पढ़ लिया कर बस। फेर पढ़ूं भी तो हूँ ए, न्यू थोड़ी है सारा दिन काम कै लागी रहूं। तो तू आगे तो सै ना, एकली लिकड़े लेण ना जाइए, मन्नै ले चालिए गेली। हाँ, तू जागी चाल के, तेरे तै खाट में तै तो उठ्या ना जा, जा चाहिए तन्नै खाट पे। अर के बोझ ल्याई, पतले पतले लिकड़े सैं, इनमें ही मरगी या। भाभी, दादी नै इसी तो कोई बात ए ना कही, तू खामखा सिर पर चढ़ रही है। हाँ, हाँ, ना कही तो तू कह दे ना अक रात नै पढ़ ल्यूंगी। दादी, ठीक सै, ना बहस करै, तू चाल, तन्नै चा बणा के प्या द्यूं। प्या दे इसनै चा, अर इब रुक्का ना मार दियो मन्नै, दो घड़ी आराम भी ना करण दे। सारे बर्तन जूठे पड़े हैं, अर भाभी तो धोवै भी ना गी, दादी ए लागेगी। गरम पाणी भी ना है, हैंडपंप में तै ही निकालना पड़ेगा। प्रिया। हाँ भाई। यो उरे किसने गेरया है? भाई, यो मन्ने गेरया उरे, घेर में तै ल्याई थी, अर फेर दादी नै उरे रोक ली। दादी की भाभी की बहस होगी। तू ल्याई थी, इनकी के बहस होगी? भाई, दादी नै छोह आ गया अक लकड़ियां का गट्ठा मैं क्यों ल्याई सूं, पढ़ाई चाल रही है, अर भाभी नै बरत कर राख्या था, ज्यांतै मैं ल्याई। तन्ने जरूरी था यो ल्याणा? फेर के हो गया तो? भाभी एकली सारे दिन के के काम करे? के एक काम कर दिया तो मेरा हिस्सा के घिस गया? ठीक सै, पढ़ लिया कर तू, अर काम करण की जरूरत कोनी तन्ने। मन्ने इसा कोई काम ना करया, सारा दिन भाभी ए काम करे है। अर एक दो काम में तो हाथ बंटवा भी देणा चाहिए। दादी पे तो ऊं भी किम्मे काम ना करवावे। मन्ने बेरा है, जाणबूझ के भेजी उसने तू, अर रोज तू ए ल्यावे है। फेर के हो गया तो? क्यों दादी की ज्यूं तू भी इतना छोह ठावे है? जब भाभी सारे दिन घर का काम करे तो मैं एक आधा काम नहीं कर सकूं? तन्ने ना बेरा, माँ बाबू के बहुत सपने थे तेरे ऊपर। अर पढ़ लिया कर, उसने मैं समझा दूंगा। ना भाई, भाभी तै किम्मे कहण की जरूरत कोन्या, मैं काम करण की टाल कर दूंगी। ना ना, तन्ने ना बेरा, मैं बात करूं उसतै, अर तू पढ़ ले जा। बिना फालतू की बात बणवावैगा। इसने ना बेरा घर की लड़ाइयां ने क्यूकर शांत राख्या करें। अर यो फेर किमे न किमे बोल के फेर नई भाभी बात करेगी। डिम्पल। हाँ। तन्ने वा प्रिया लकड़ियां खातर क्यों भेजी थी? मन्ने तो न्यू भेज दी थी, मन्ने बरत कर राख्या था अर सिर भी दुखे था। फेर मैं सोची कदे चक्कर ना आ ज्या राह में, ज्यांतै भेज दी थी। तन्ने न्यू बेरा है, वा पढ़ेगी तो उसने भेजणी जरूरी थी? फेर इब पढ़ लेगी तो मैं के नाटूं सूं पढ़ण की? मैं तो कदे कोन नाटूं उसने, अर ना कदे कोई काम कहूँ, बस आज कही थी। नाटण की बात कोनी, तन्ने बेरा है ना, माँ बाबू तो रहे कोनी, अर उसकी कितनी सोच्या करते। मन्ने बेरा है जी, आपने बता राखी है, रोज बताण की जरूरत कोनी। अर मैं के नाटूं हूँ प्रिया ने, क्यां ए चीज की कोन नाटती। रपिये चाहिए तो रपिये द्यूं हूँ टेम पे, सूट साट ल्याणे हो तो मैं खुद ए ल्या द्यूं हूँ। आपने के बेरा कोनी, इसी बात करो आप। बेरा मन्ने सारा, ठीक है, ऊं तो तू गलत कोनी करे, लेकिन फेर भी उस पर काम ना कराया कर इतना। ठीक सै, आज ए बताया था काम, आगे तै टाल कर दूंगी, मैं तो ना बताऊंगी काम। हाँ, उसने पढ़ाई कर लगाया कर बस, और कुछ नहीं, और कर लिया कर तू सारा काम। किमे कहवै थी के वा आपकै आगे? ना, वा तो कुछ कोनी कहवै थी। ठीक सै, मैं तो नाट दूंगी काम कूम की, कोनी बताऊं, पढ़ लेगी वा। हाँ, बस मैं यही चाहूँ, वो पढ़ लिख ले, ठीक, अपना ही नाम होगा, कित लाग जाएगी तो नौकरी नाकरी में भी, और फिर ब्याह शादी की भी सोचनी है उसकी, सारे काम करने हैं। ठीक सै जी, इसी बात क्यों करो हो, मन्ने चिंता सै उसकी, मन्ने के चिंता कोनी। और चाय बना के ल्या के द्यूं के? हाँ, ठीक सै, जा बना ल्या चाह तो। ठीक सै, आप आराम कर ल्यो, मैं चाय बना के ल्या के द्यूं सूं। दादी, तन्ने तो बस यो ही काम दिखे एक, इन्ने सळाइयां ने चलाए जा, और किमे ना दिखे तन्ने। हाय बेटी, यो भी 100-50 का काम करूँ सूं, थारे घर ना आवै सै। हाँ, रपिये रपिये दिखै सै, मैं कोन दिखती तमने। के बात होगी, तै भी दिखै सै। ना, तने तो वा तेरी बेटी दिखै सै लाडली, मैं थोड़ी न दिखूं सूं। के बात होगी, तू न्यू भूंडा मुंह क्यों कर रही है? वो तेरा पोता सिखाया ही वा, न्यू बोली, भाई, भाभी मेरे धोरै काम करावै, मन्ने पढ़ण कोन दे। फिर या ने सिखा दिया? और आज कही थी मन्ने तो लकड़ी ल्याण की। आए बेटी, काम तो वा छोरी करे सै, क्यों ना करदी? सारा घर का धंधा ले सै तू, तू भी समझ जा किमे थोड़ी बहुत, वा भी बालक सै। हाँ, बालक सै वा, हैं? इब बालक ए रह रही है वा। अर मेरे कोन जचा या बात है, अके प्रिया ने किमे बात सिखाई होगी छोरे ताई, वा ना कराई सै, वा तो यूं डरदी डरदी रह सै बेचारी, बिना माँ बाप की बेटी बिल में बड़न न होई रहा करे सै। हाँ। उसकी सुणनी आए कौन सै? बस जद भी किमे कहूँ ना, न्यू कह दिया कर, बिना माँ बाप की बेटी सै, बिना माँ बाप की बेटी सै। उरे तो मैं भी बिना माँ बाप की सूं, मेरे गैल ना रे माँ बाप। तो गेल ना रे तो तेरी सुणन ना तो सै, अर तो जा जिब तो सारी रोए आवै सै, दुख की न सुख की, म्हारी झूठी साची। अर हामी किसने रो लिया, ना मैं किसे का आगे रोण जोगी, मेरे पीहर कोनी, अर इसका बेचारी का माँ बाप हूँ कोनी, तू ऐसा लाड करण ने, अर चाहे धमका ली। हाँ, फेर मन्ने ही सुणाओ सो, और के कसर छोड़ोगे थम? आए, मैं तो तने किमे कहंदी ए कोनी, अर मेरे तो धंधा कोनी बणदा बस। न्यू सोच ले, तू तो खाण पीण का भी मन्ने वार सवेर दे सै, मैं तो कदे छोरा का वो जिक्र भी ना करूं। वार सवेर थारी वजह तो हो है, जद रोटी बणै ना जद घर ना रहा कर, बाहर क्यों हांड्या करे? आए, बाहर ना के किमे मैं भीख मांगण जा सूं, मैं तो थोड़ी बहुत बार सत्संग में ही तो जा सूं। हाँ, सत्संग में, मने बेरा किसा सत्संग में जा सै तू, चुगली करे उड़े भी जाके, न्यू कहंदी होगी, अक बेटी इसी नरभाग आ रही सै, उनने कहती होगी पड़ोस की बहुआं ने, अर के उन बुढ़िया ने कहती होगी जाके, इसी नरभाग पल्ले पड़ी है, छोरी ने सांसें ना लेने देती। वा कह थी पड़ोसन मने और दिन सी मिली थी राह में। बेटी, जो भागवान घर की बेटी आ रही हो ना बहू किसे के घर में, और चट चट काम करे, अच्छा व्यवहार करे, उसकी पड़ोसी आपे ही बड़ाई कर दिया करे सै। और जो बालक जिसा होगा ना, दिखेगा, उसके चर्चे आपे चाल दिया करे गाम में। फेर तो दादी, वा मन्ने बतावै थे, वा बात सही सै। वे भी चुगली करै थे तेरे, अर तन्ने कही होगी, जदा तो कहै थे। मन्ने किसे आगे कहण की जरूरत कोनी, तू सब ने दिखे सै, घणी कसूती सूधी आ रही सै। हाँ, सब ने दिखूं सूं मैं तो। और बता दे, अर कहूँ सूं गली में जाके बता आया कर तू मेरी। तो ये मगरमच्छ आले आंसू क्यां के ना के दिखाया करे, हैं? ये छोरी ने कड़ै काढ दियूं तेरी खातर। हाँ, छोरी खातर म्हारा घर उजाड़ दे तू, हैं? वा ना चाहवै कि भाई का घर बसै, जब तो सिखावै सै उसने उल्टी सीधी। ए, थोड़ी सी धीरज धर ले, कै दिन की सै वा तेरे, ब्याही चिड़िया की ढाल उड़ी, अर मन्ने तो इसा लागै सै, ब्याह पाछै तू तो बड़न भी ना देगी, आगे चाहे सुखी रही हो चाहे दुखी रही हो। हाँ, इब्बे कहण लाग रही तू, पाछे के तू मन्ने बड़ाई देगी? ब्याह तो हम्मे करांगे उसका, माँ बाप तो सै कोनी। मैं दादी सूं, मेरा भीतरला बड़ा सै, मेरा बेटा अर बहू जिस दिन छोड़ के गए थे ना, उस दिन की मन्ने या न्यू कर कर के न पाली सै, छाती के ला ला के, कालजा के ला ला के। देख क्यूकर करे सै, जणू हम तो किमे करते ही कोनी उसका। अरे तू ये कड़वे कड़वे बोल बोले सै ना, घणी आत्मा बळै सै, बस चालदी कोनी। बस दादी यो ही फर्क सै, तेरे है ना बोल चुभै सै, अर मैं किमे कहंदी कोनी, वो भी तो मन्ने 70 सुणा के गया सै, बता के कसर छोड़ दी मन्ने। बोल चुभदे चुभदे कोनी, छाती में लागे सै। इस कन्या के खातर तू ओड ओड बड़ी बात कह सै, ये अच्छी ना सै। के कह दी मन्ने, हैं? घर का काम की तो कही सै, सीख लेगी तो आगे काम आओगा। और के कह दी मन्ने कि मैं उसने गाल काढूं सूं? गाल और काढ लिया कर, या भी क्यों मन में राखे? और तो क्यां की कसर छोड़ दी ए कोन तू, सारी हाण झोले मारी जा। ये किमे सोच ले, तू भी किसे की बेटी सै। हाँ, तू सोच ले ना, अक मैं भी किसे की बेटी सूं। तू के मन्ने सुणावे कोनी? उसका आगे भी सुणा दे, छोरी का आगे मेरी बेइज्जती कर दे, अर तेरा वो पोता का आगे मेरी बेइज्जती कर दे, बुढ़ड़ा आगे तू मेरी बेइज्जती कर दे, अर रही सही कसर तू पड़ोस में पूरी करी आवे है। तन्ने के कर रख्या मेरे गेल? मैं पड़ोसी में किमे ना कह के आंदी, पड़ोसियां ने सब ने दिखे सै, अके दादी ने या बेटी क्यूकर पाली सै। हाँ, पड़ोसियां ने दिखे, फेर सब पाले सै, म्हारे होंगे जद हम ना पालांगे म्हारे बालकां ने। अर पोता नू ब्याया था, अक माँ मिल जाएगी, भाभी नहीं। अर तू तो घणी भागवान आ रही सै, हाथ जोड़ूं सूं, इस छोरी ने ना किमे कह्या कर। दादी, माँ कहवै सै ना, तो माँ की ढाले राख रही सूं, टेम पर टूक द्यूं सूं, क्यां चीज की कमी कोन छोड़ती। पर हाँ, जद कहण की बारी आवे ना, जद तम मन्ने भाभी बणा द्यो सो, जद नू ना कहो अक माँ सै, कह दी तो के हो गया? बेटी, तेरे तै तो कोई भी ना जीत सके, तेरे तो इतनी बड़ी जीभ लाग रही सै, तू मन्ने तो बोलणे के दे थी। तू छोरे ने कोन चुसकण देंदी। ठीक सै दादी, मन्ने बड्डा अर छोटा ना होणा, मन्ने तो साफ कह दी, के तो छोरी ने डांट लिए, ना तो अच्छी ना रहेगी। मन्ने ये चुगली चाटे पसंद कोनी। फेर मैं मेरे धोरे बैठ के ना उसने समझा लूंगी। अर तू रह ना, ज्यूकर रह ले, अर तू कहेगी ना वो काम कर लेंगे। तू बस कलेश ना करे। ठीक सै, कर ल्योगे तो बढ़िया रहोगे। सबेरे कही थी, अक बरती बासी सूं, सुख तै चा पाणी पी लेण द्यो, पर थारे समझ में ना आवे। अर मन्ने कह सै मगरमच्छ के आंसू, देखूं सूं, रोज खड़ी हो जा सै इन मुंह ने सुजा के। हे भगवान, उस बूढ़े का आगे भी के बताऊं, उसका भी नुए खून बळेगा। या कन्या क्यों दी थी तने? अर दी थी तो इसके माँ बाप दे देंदा, वो तने क्यों ठा लिया टेम तै पहली मालिक? के तने उन्हें की जरूरत थी? माटी में रुळ गई या बिटिया री कन्या। मैं कड़े ताई कै साल जीऊंगी, कड़े ताई मेर ल्यूंगी? मन्ने बेरा था, वा किताब ना देगी, अर कोन्या ही दी। दादी की तो या स्वाटर भी पूरी ना हुई है, जै रपिये ल्या के दे तो मैं कर। दादी का शौक तो पूरा हो लिया, इब तू करेगी के?